सास ससुर ननद ननदोई, ऐसन भाग न पावे कोई। सेवा करिहा खूबे हो मन से, संभरिहा ससुरा हो बेटी लगन से। अरे हमनी के ओकरा के इतना टर्बुल देवल जाई ना कि 1 मंथ का 15 डे में भाग के हमरे बेटा के डाइवोर्स पेपर पर साइन कर दे। ऐसा लागेला कि घर में पतोह ना, घर में परिवार ना, एगो नौकरानी लेके आ गइल बानी। और ये हर घर में होला, हर जगह होखेला। अगर पतोह के जगह पर अगर बेटी के रख के देखल जाओ तो बेटी के सिखावल जाला कि तू जहाँ जा ताड़ू वही जा खाली तू और तार पति। लेकिन वही घर में अगर जब पतोह आवेला तो पूरा घर, गांव, समाज, दुनिया सबके जिम्मेवारी उ पतोह के कंधा पर आ जाला। यह चीज के बस 1 बार कुकुरिया के यहाँ से चल जाएगा बिटिया। हम बर्बाद हो गई नी, लटके हम बर्बाद हो गई नी। उठा के समाज खाली मुंह से चिकन बा, अगर ओकरा अंदर जाए तो उतने ही घटिया और उतना ही घृणा करे के कारण भी बन जाता। हम तो अभी इहो सुनतले बानी, जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के रिव्यू करे खातिर आइल बानी, ये फिल्म के नाम है एक दिन के सास। ये जौन एक दिन के सास बा, ये फिल्म में एक्ट्रेस बाड़ी यानी कि लीड रोल में बाड़ी काजल रघवानी और सह कलाकार बाड़ी वहाँ वही आकांक्षा दुबे जो पिछला साल सुसाइड कर लेल रही बनारस में। अभी जौन फिल्म बा एक दिन के सास, इस सामाजिक पृष्ठभूमि पर बनल बा, जौन हमने के समाज में एगो सास और बहू के प्रति रिश्ता बा ओकरे के देखावता और देखावल गइल बा। और एकर जे डायरेक्टर बा और प्रोड्यूसर बा इस चीज के पूरी तरीका से ये बात के ध्यान में रखले बा कि जौन वास्तविक स्थिति बा, जौन समाज में चलता उहे स्क्रीन पर दिखावल जाओ। और ये चीज में डायरेक्टर और प्रोड्यूसर काफी हद तक सफल भी बाड़े। लेकिन फिल्म हाँ तो थोड़ा मिर्च मसाला लगबे करी। तो हम अगर बात करी फिल्म के कहानी के लेके तो ई कहानी से हर कोई अपना के रिलेट कर सकेला, हर कोई अपना घर से जोड़ सकेला। काहे से कि जब केहू के घर में पतोह आवेली सा, चाहे पतोह आवेले तो ओकरा के ई कहल जाला और ओकरा पर ई बतावल जाला कि हमार तार जौन देवर बाड़े उनका ई पसंद बा, तार भसुर के ई पसंद बा, तार ससुर के ई पसंद बा। यानी कि ओकरा के एगो टास्क दे दियाला। ऐसा लागेला कि घर में पतोह ना, घर में परिवार ना, एगो नौकरानी लेके आ गइल बानी। और ये हर घर में होला, हर जगह होखेला। अगर पतोह के जगह पर अगर बेटी के रख के देखल जाओ तो बेटी के सिखावल जाला कि तू जहाँ जा ताड़ू वही जा खाली तू और तार पति। लेकिन वही घर में अगर जब पतोह आवेला तो पूरा घर, गांव, समाज, दुनिया सबके जिम्मेवारी उ पतोह के कंधा पर आ जाला। यह चीज के ये फिल्म दिखावता और फिल्म में दर्शावल गइल बा। और ये फिल्म में जौन काजल रघवानी के एक्टिंग बा, जौन कलाकारी बा, ओकरा के तारीफ करे खातिर आज हमारा भी शब्द नहीं खे। स्पेशली ये फिल्म में जौन कलाकारी कर देले बाड़ी एक दिन के सास में। ये जौन कहानी बा, कहानी में ये दिखावल जाता कि काजल रघवानी के बियाह होता, जौना घर में आवत ताड़ी तो सास, भौजाई, ननद, ससुर, देवर ये सब मिल के काजल रघवानी के प्रति एगो घृणा वाला और एगो नौकरानी से भी बदतर बर्ताव होखे लगा था। कल्हू के बैल के स्थिति हो जाता, दिन भर घर में पेरात रह तड़ी, दिन भर एने ओने 3-5 करे लगा तड़ी। और ऐसा स्थिति कर दिया था, ऐसा स्थिति बना दिल जाता कि अभी डाइवोर्स यानी कि कोर्ट तक पहुंच जाता मामला। यानी कि घर के लड़ाई चार दीवारी से बाहर जाता, सड़क पे आ जाता और सड़क होते हुए कोर्ट कचहरी पहुंच जाता। जब कोर्ट में मामला जाता, जब सुनवाई होता तो कोर्ट के तरफ से आदेश दिया था कि काजल रघवानी के पास 1 महीना के समय बा अपन ससुराल वालन के दिल जीते के। काजल रघवानी पुरजोर कोशिश करतड़ी कि हम अपना सास ससुराल वालन के दिल में जगह बना ली। ले उसे ससुराल वाला भी पुरजोर कोशिश करता सा कि इनका के हमने के इतना परेशान कर दीजा कि 1 महीना छोड़ 1 दिन में रफू चक्कर हो जास, यानी खुदे आत्मसमर्पण कर ले। यानी कि हिम्मत नहीं की हारत, लास्ट दिन तक
वो कोशिश करताड़ी कि अपन ससुराल वालन के दिल में जगह बना ली। लेकिन इंसान के दिल में जगह बनावल जाला, जानवर के भी दिल में जगह बन जाला, लेकिन हैवान के जगह में, हैवान के दिल में जगह ना बना सकीला, ना ओकरा से रिश्ता रख सकीला, ना जवन मतलबी बा, जवन मौका परस्त बा, एकरा सबसे ना रिश्ता बना सकीला, ना ओकरा दिल में रुआ जगह बना सकीला। वैसे ही काजल रगवानी अपना ससुराल वालन के दिल में जगह बनावे में नाकाम हो जाताड़ी, और ये मामला कोर्ट में जाता और कोर्ट अब उनका पर फैसला सुनावे लगाता कि अब से तार पति से डाइवोर्स हुई और तार रिश्ता खत्म हो जाए। काजल रगवानी वो जा एगो इमोशनल सीन हो जाता। काजल रगवानी हाथ जोड़ के कहताड़ी कि डाइवोर्स यानी कि पति से तलाक भी एगो औरत खातिर, एगो पत्नी खातिर मौत के बराबर ही होला। तो जब एगो इंसान मरे लागेला तो ओकर एगो अंतिम इच्छा होखेला और ओकरा के पूरा कइल जाला। तो हमरो एगो अंतिम इच्छा बा और कोर्ट से गुजारिश बा कि हमारे ओकरा पूरा करे। तो कोर्ट कहता कि का, तो काजल रगवानी कहता कि हमरा के एक दिन खातिर सास बना दिल जाओ। अब जब काजल रगवानी सास बन जाता तो का घर में स्थिति बनता, का हंस रोकता, उहे पूरा कहानी ये फिल्म में बतावल गइल बा। अगर ऐसा टॉपिक पर कहानी बनी, ऐसा विषय पर कहानी बनी, तो हमनी के समाज में जौन ऐसा गंदा और घटिया सोच के परिवार बा, जौन लोग बा, जे व्यक्ति विशेष बा, ओकरा अंदर से ये नफरत के भावना हटी, थोड़ा सा मैलापन दूर हुई। हमनी के समाज खाली मुंह से चिकन बा, अगर ओकरा अंदर जाए तो उतने ही घटिया और उतना ही घृणा करे के कारण भी बन जाता। हम तो अभी इहो सुनतले बानी, पतोह आवेली सा और पतोह आई तो घर में जितना लोग बा सब कोई, सब देवर लोग के गोड़ में तेल लगाई, सब कोई के एकदम सेवा सत्कार हो जाए। और पतोह आवे से पहले कोनो जना के गोड़ में तेल ना लागत रहे, गोड़ दिन भर उजर भई रहत रहे। ऐसा शरीर रहे कि कलम लकड़ी ले तो पूरा शरीर पर ABCD लिखा जाए, शरीर चोइटा छोड़त रहे। लेकिन घर में एगो पतोह अइला से ही घर के रौनक होखेला। जैसे हमरा पीछे की हरियाली बा और एकरा पीछे हरियाली के कारण बसंत ऋतु बा, वैसे ही एगो घर मान ली कि बगीचा है और जौन बसंत ऋतु है वो पतोह है, वो बहू है, वो घर में आवेली तो जौन सबसे छोट देवर बा उहो समय पर नहाए लागेला, जौन ननद बाड़ी घर में रहे लागेली। इस सब लोग अपना पर से अंकुश हटावे के कारण पतोह के परेशान करे के रास्ता ढूंढ लेवेला। लेकिन जेके राखे साइया मार सके ना कोई, पतोह के थोड़ा सा संयम बरते के चाहिए और समय सब अपने आप सही कर देवेला। तो जैसा नहीं फिल्म बा, फिल्म में जौन कहानी बा कि एगो पतोह कैसे कठिन वक्त निकाल के समय बदल देलस, जिंदगी बदल देलस और घर टूटे से भी बचा लेलस। जौन एक दिन के सास बा वो फिल्म काफ़ी मनोरंजक बा, एक टीवी पर भी प्रीमियर हो गई बा, टीवी पर भी आ गई बा। यही से हम मजबूर हो गई हाँ ये फिल्म के रिव्यू करे खातिर। हम ये फिल्म देखनी हाँ तो एकदम हमरा लागल है कि तो घर घर के कहानी बा, हर घर के स्थिति बा, एक बारे में बात करी जरूरी बा। रउआ सब भी यूट्यूब पर जाके देख सकीला, टीवी पर हर दिन एक प्रीमियर हो जाता है, एक दो दिन के बाद टीवी पर दिखा ही देता। रउआ सब एक बार देख के जरूर आए और रउआ सब अपन विचार कमेंट बॉक्स में बताई कि कैसन रउआ सब की फिल्म लागल है और ऐसा टॉपिक पर फिल्म बने के चाहिए या ना, और काजल रगवानी के एक्टिंग के रउआ सब कैसे देखता। रउआ सब अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताई, काहे से कि रउआ सब के विचार इनडायरेक्टली काजल रगवानी तक पहुँच ही जाए, काहे से कि आजकल सोशल मीडिया के ज़माना बा। और जब रउआ सब के कमेंट और विचार वो देखियन तो उनका भी अपना कलाकारी पर और अपने आप पे गर्व महसूस हुई और फिर एकरा से भी बेहतर और बढ़िया प्रोजेक्ट और कलाकारी और अदाकारी करके जनता के बीच में लेके आई हन फिल्म और सिनेमा। ऐसा नहीं रोचक कहानी और ऐसा नहीं भोजपुरी फिल्म और ट्रेलर के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर वह सभी यूट्यूब पर देखा नहीं जाता, अगर वह सभी फेसबुक पर देखा नहीं जा तो सांझे बिहाने चैनल के फॉलो कर ली जा। तब तक खातिर हमरा के विदा दे जा। नमस्कार।